और सुण, एक बात बताऊं, दोनों बाळक थोड़ी देर में आण वाळे हो रे। किसी को कानो कान खबर ना हो जा, इस बात का ध्यान रखियो बस। कसी बात कर रहे जी तम? मेरा तो जी घबरा रहा। इस जी को थाम के रख, दोनों बाळकों को कोई से को खबर ना हो जाए इस बात की। ठीक है। कितना माहौल बदल गया, हैं? सब कुछ बदला बदला सा हो रहा। यार बता, इतने समय में इतना सब कुछ बदल गया। देख देख, ये चाचा नेहरू का मकान है शायद, हैं? उई है, उई है, उई है। अरे यार, बिल्कुल झुंडे पड़े थे यहाँ पे, हैं? यार हद होगी, बिल्कुल सब कुछ बदल गया भाई। पापा, मम्मी। नमस्ते। नमस्ते बेटा। खुश रहो। आ गए? ठीक हो? हाँ बेटा, ठीक है। और सफर कैसा रहा तुम्हारा? मम्मी, आरती दिखाई नहीं दे रही। आरती यहीं है बेटा, यहीं कहीं होगी। आरती, आरती। बेटा। आरती। तम थक आए भी। आरती। तम थक आए भी, चलो भीतर। आरती। बेटा, तम थक के आए, अपणा आराम करो, अभी खाणा वाणा खाओ। आरती है कहाँ? आरती भी अरे यहीं। माँ, आरती कहाँ है? इधर उधर होगी कहीं। सही बताओ, कहाँ है? बेटा, वो एक दिन उसे। एक दिन उसे? बेटा, एक दिन उसके। बता क्यों नहीं रहे तुम उसके? ये वो कर रहे हो तुम। बेटा, मैं बताता हूँ। एक दिन आरती के बहुत तेज बुखार हो गया। बुखार? बुखार हो गया? और बहुत ज्यादा हालत खराब होगी। हम डॉक्टर के लेके भी गए, लेकिन वो उस रास्ते में ही। वह हमेशा के लिए बेटा हमें छोड़ के चली गई। इतनी बड़ी बात होगी और तुमने हमें बताया भी नहीं। बेटा, हमने तमें नू नहीं बताया, तुम्हारी पढ़ाई खराब हो जाती। हमारी पढ़ाई खराब हो जाती? अरे बापू, एक बहन थी हमारी, तुमने तो एक बार भी कानो कान खबर नहीं दी। माँ, बता तो देती एक बार। म्हारी एक लाडली बहनी, दो भाइयों के बीच में एक बहनी म्हारी। हम इलाज करवाते, हम अपना घर बेचते, जमीन बेचते, पर हम इलाज करवाते भैया। बेटा, दूर से आए, थक रहे होंगे, आराम कर लो। ठीक है माँ, ठीक है पिताजी। अपने छोटे भाई को भी समझाइए। सोनू। मैं नू कहूँ थी जी। बोल, के कहे? म्हारे बालकों के माथे चावल लगेंगे, नहीं लगेंगे? अरे हो जाएंगे, अभी कौन सी बालकों की उम्र लिकड़ रही बावली, कैसी बात कर रही तू? उम्र लिकड़ गई? रिश्ते होणे भारी हो रहे। अरे हो जाएंगे, बेकार की चिंता कर रही। लोगों के 30-30, 35-35 साल के बालक हो रहे, और म्हारे इतनी उम्र कद हुई म्हारे बालकों की भी? कैसी बात कर रहे जी? उम्र लिकड़, गाम में जाके देखो, लैंडा का लैंडा फिर रहा। किसके माथे चावल लग रहे? उम्र बता रहे, उम्र ना हुई। अरे बावली, कोशिश तो मैं कर ही रहा, नहीं हो रहे तो मैं कहीं से ठा के ल्याऊं के? हैं? के कह रहे जी? शुक्र करो थारे माथे चावल लग गए, नहीं फिरते नू ही दुनिया में धक्के खाते। हाँ, एक तू ही थी दिव्या भारती। अरे मेरे तो बहुत रिश्ते आए, पर तू नसीब में धरी थी मेरे। माँ, अच्छा? किसके ब्याह की बात चल रही है यू? अरे कुछ ना भाई, कुछ ना, तेरी माँ या फालतू बोलू जा। ना बापू, कुछ ना कुछ तो बात है जो तुम मुझसे छुपा रहे हो। ना बेटा, कुछ बात ना चल रही, तू जा घेर में, डांगरों को पानी पिया ल्याऊं ना। ले भाई, पिया लेंगे हम तो पानी। मैं तो नू सोचा ले हमारे ब्याह की बात चल रही है। यू ही दिखे है भाई, यू ही बताया घर तो। अरे मोनू, अरे यार ठंडी पड़ी चिलम, यो हुक्का तो भर ल्या। इबी तो भरा ही था यू। अरे भाई भर ले। आग तो इसमें नुक्की नुई है। अरे भर ले, ठंडी हो रही जा। काम करने को बिल्कुल जी नहीं करता। बाळक कैसे हो गए ये? अरे बीरमे का घर यू ही है के भाई? हाँ जी, राम राम जी, आ जाओ जी, आ जाओ। राम राम बैठो भाई। जी, बैठो। बैठो जी, बैठो। अजी, आपके यहाँ लड़का बताया। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे मोनू, बेटा पाणी ले आइए। ठीक है जी, मैं चाय लाऊं बना के। अच्छा जी, कहाँ से आए जी आप? भाई, हम आए गांव आदर्श नंगला से। जी। मैं भी और मेरे बड़े भाई साहब भी साथ में। नमस्ते, नमस्ते जी। नमस्ते जी। तो आपकी बिटिया कितनी पढ़ी हुई है जी? भाई, मेरी बेटी एमए पास है। जी, ये तो म्हारा नसीब है जी, आप इतनी दूर से चल के हमारे लड़कों के लिए आए। शायद म्हारा ये सौभाग्य हो कि हमारी बेटी इस घर में आ जाए। सोनू, ओ सोनू, अरे खड़ा हो जा, रिश्ते वाले आ रे। रिश्ते वाले आने लग रहे हैं? हाँ। फिर तो मौज आगी, म्हारे माथे चावल लग जाएंगे। हाँ। मौज आगी। चल तावळा। चल। अच्छा, एक बात तो बताओ जी। जी। आपका लड़का कितना पढ़ा लिखा है? बीए फाइनल कर रखी जी। और आपके जमीन कितनी आती है? 100 बीघे है जी। अच्छा, वो कुछ काम वाम भी करता है लड़का? हाँ जी, चार भट्टे है अपने और पांच चार ट्रक है और ये दो भाई है जी। अच्छा, तो ये छोटा है, बड़ा है? ये बड़े वाला है जी। तो बड़े भाई साहब, देख लो कैसा लगे। तो बड़े भाई साहब, एक काम करें। जी। तो शुभ काम में देरी किस बात की? तो म्हारी तरफ से ये बस पक्का सा ही मानो। जी। और एक बार लड़के को बुला लो। जी। उस पे नजर लगवा दो। अरे सोनू, बेटा जल्दी आ। राम राम जी। नमस्ते भाई, नमस्ते। बैठो। बैठ जा बेटा। ये है जी लड़का। अच्छा जी, तो बेटे, क्या नाम है आपका? जी, मेरा नाम सोनू है जी। अच्छा बेटा, तो आप कितने पढ़े लिखे हो? जी, बीए फाइनल हूँ जी। बस नू मानो जी भाई साहब, और म्हारी तरफ से रिश्ता। अरे है के चचा? राम राम जी। हाँ भाई, के कहता? अरे मैं तो नू कहूँ था चचा, निबट गया तेरा झगड़ा सा? झगड़ा? कैसा झगड़ा? झगड़ा? कौन सा झगड़ा? अच्छा, अब मेरे से बूझ रहा कौन सा झगड़ा? जिब अपने पे पड़े ना के, जब पता लगे झगड़ा के हो। और इब तो मैं जा रहा, इंसाफ ऊपर वाला करेगा। झगड़ा? ये झगड़े की बात सी क्या आ रही? ना चौधरी साहब, ऐसी कोई बात नहीं, झगड़ा वगड़ा कुछ नहीं है। ना, बावळा आदमी तो है नहीं, बड़ी समझदारी की बात कह गया। ए बड़े भाई, समझदार वो है जो अपनी बात समझ ले। ना ना, ऐसा कुछ ना। और भाई ऐसा करो, म्हारी थारी राम राम, म्हारी समझ में ना आयो मामला, झगड़े वाली बात म्हारी समझ में नहीं आई। क्या बात होगी बाबूजी? बस भाई राम राम, म्हारी थारी, म्हारी समझ तै बाहर है। चलो बड़े भाई, ये तो लड़ाई झगड़े वाले आदमी। के बात होगी पिताजी? ना ना, कोई बात नहीं थी। तो फिर ये तो नहीं चले गए? ना ना, कोई ऐसी बात नहीं, वो बिल्लू आ गया था। बिल्लू? हाँ। कुछ ना कुछ बात तो है पिताजी, जो म्हारे तै छुपा रहा तू। ऐसे रिश्ते की हमें जरूरत ना। अंकल जी, आ गए आप? हाँ बेटा, आ गए। मेरी किसी बात का बुरा लगा हो तो मुझे माफ कर दियो। नहीं, बुरा तो इसलिए नहीं लगा कि हम तुम्हारी बात समझ गए थे। अंकल जी, इस आदमी ने वो काम किया जो एक बाप को शोभा नहीं देता। एक बाप? क्या मतलब बेटा? ओ तेरी के, अनर्थ हो जाता, बच गए हम तो। अंकल जी, मेरे से कोई गलती हुई हो तो माफ कर दियो। अरे बेटा नहीं, तुम्हारे से कोई गलती नहीं, तुमने तो हमारी आंख खोल दी। हमारे पे इतना बड़ा अनर्थ हो जाता, हमारी बेटी पता ना इस नालायकों के बीच में कैसे रहती, कैसे न रहती। हे भगवान, बचाने वाला तो तू ही है। बेटा, आपने तो हमारी लड़की का बहुत बढ़िया करा, धन्यवाद बेटा, धन्यवाद। अच्छा अंकल जी, राम राम। राम राम बेटा, भगवान तेरा भला करे। चलो बड़े भाई साहब, बड़े भाई साहब, हमारे साथ तो बहुत बुरा हो गया होता। चलो भाई साहब। 61, 66, 67, 68। सोनू। हाँ भाई मोनू। यार, तू एक बात बता। बता भाई। जिब भी कोई रिश्ते वाला आवे, वो बिल्लू गैल हाले पीछे पीछे। चल, आज वहाँ बिल्लू भी देखेंगे। नहीं, तू नहीं देखेगा। मुझे इस बात में राज लग रहा कुछ, और जो म्हारा बापू हमें बताना नहीं चाह रहा। भाई, के राज हो सके? भाई, राज कुछ भी हो, पर इस राज की बात को मैं जान कर रहूंगा जरूर, चाहे मुझे इसके लिए कुछ भी करना पड़े। भाई, अगर कुछ उल्टा सीधा हो गया तो? इस उल्टे सीधे का तो पता काढ़ना मुझे, अक उल्टा सीधा हो के रहा। अरे ढाल तो म्हारे माथे चावल भी नहीं लगने के। जिब भी कोई रिश्ते वाला आवे, जिब भी मुंह ठा कै हाले, जिब भी कोई रिश्ते वाला आवे, जिब भी मुंह ठा कै हाले। कुछ ना कुछ राज की बात तो है सोनू, और इस राज की बात मैं आज जान कर रहूंगा। ठीक भाई। ब्याह, राज, इब क्या होगा? अरे है के बिल्लू भाई? आजा भाई, आजा बैठ। बिल्लू भाई, राम राम। भाई बिल्लू। हाँ भाई। मैं आज कुछ पूछण आया था थारे ते। मुझे पता भाई तू के पूछण आया। या बात तू अपने बाप से ही पूछ लेता तो बढ़िया था भाई। के मतलब? बस वही बता देगा तुम्हें, कितना बढ़िया कर रखा उनने। एक बात बताऊं मोनू, भगवान के घर देर है, अंधेर ना। अभी तो देखिए थारे आगे के के करामांगे। उसते बूझ जाके अपने बाप से, कितना बढ़िया काम कर रखा उनने। आंख खुल जाएंगी थारी भी। मैं कुछ समझा नहीं भाई। ज्यादा स्याणा तो बने ना, अपने बाप से पूछ जाके ये बात। अगर जो उनने ना बताई ना, जब आके पूछे मेरे से। जा, नाश तो होणा थारा। आया बूझण यो। बापू, आज मैं कुछ पूछना चाह रहा थारे से। हाँ बोल बेटे, क्या बात है? म्हारे जिब भी कोई रिश्ते वाला आवे और वो बिल्लू गैल पीछे पीछे हाले और गैल आके झगड़े की बात करेगा। कदे थारा बिल जमा हो गया के, कदे थारा नू हो गया के। ऐसी कौन सी बात है बापू जो तू म्हारे ते छुपा रहा? नहीं नहीं मेरे बच्चे, ऐसा कुछ नहीं है। ऐसा कुछ नहीं है? ऐसा कुछ नहीं है तो बता दे, नहीं तो बापू आज तो अपना एक बेटा खो देगा। नहीं, नहीं, बता दे। एक नहीं, बता दे, बता दे। बताता हूँ, नहीं, बताता मेरे बच्चे, ऐसा मत करो, ऐसा मत करो मेरे बच्चे। बताता हूँ। मैंने अपने हाथों से अपनी बच्ची को एक दिन, आरती की मम्मी। हाँ जी। लाली म्हारी जवान हो रही, अब पढ़ने जा। आजकल का माहौल कितना गंदा चल रहा। मुझे तो इस बात ते बहुत डर लगे, कहीं ऊक चूक हो गया ना तो हम कहीं मुंह दिखाने लायक ना रहने के। अजी तुम कैसी बात करा करो, क्या ऊक चूक होगी? अपने बच्चे पे कुछ विश्वास भी तो हो। विश्वास तो है, पर जमाने को देख के विश्वास की कहीं गुंजाइश नहीं लग रही मुझे। तुम तो खामखां की बात करो, तुम्हें तो खुशी होणी चाहिए हमारे घर में लौंडी पैदा हुई, नहीं तो दुनिया तरसे है इस चीज के लिए, और हमें अपनी लौंडी पे बहुत विश्वास है। बात तो ठीक है तेरी। चल मैं भी चलूँ खेत में, वो ट्यूबवेल चलाऊँ, पाणी दे दूंगा उसमें। पापा, मैं कॉलेज जा रही हूँ। कॉलेज जा रही है? हाँ। ठीक है बेटा, थोड़ा ध्यान से जाइए। अब मैं बच्ची नहीं रही हूँ। बेटे, तेरी माँ तुझे समझाने कह रही है, तेरे भले के लिए कह रही। पापा, मैं समझदार हो गई हूँ अब। ठीक है तो लाली, चली जा, पर आराम से चली जाइए। ठीक है मम्मी। आ गए तुम? पता है कितनी देर से इंतजार कर रही हूँ मैं? सॉरी डार्लिंग, मैं लेट हो गया था, बैठो जल्दी। हाँ। चाची राम राम। राम राम बेटा, राम राम। के कर रही? या चा सी लिकड़ गी थी बेटा, इसे ठीक कर रही। अरे एक बात पूछूं मैं तेरे से, खड़ी तो हो। तू नू बता। हाँ। तुझे तो बड़ा गर्व था अपनी लौंडिया पे। वो तो आज भी है मुझे। तुझे पता के करा वा? ऐसा के हो गया? वो रामपाल का लौंडा, जाने उसे तू? हाँ, जानू। तड़की से सांझ लो उसकी साथ घूमे बाइक पे बैठ के। तुझे शर्म ना आई इस लौंडी के बारे में कुछ कहते हुए? अरे चाची, मुझे क्यों शर्म आओगी? शर्म तो तमें आओगी जब पूरे गांव में पता लगेगा। देख, मेरा तो बताने का फर्ज था, आगे तेरी राजी कर लिए जुकर करेगी तू। राम राम। राम राम। हे भगवान, अगर उस लौंडे की सच्ची बात लिकड़ी, हम तो कहीं मुंह दिखाने लायक भी नहीं रहने के। के हो गया? आण दे इसके बापू को, उसी तै बात करूंगी मैं। अरे, एक गिलास पाणी लिया। इस लौंडी ने तो हमें कहीं लायक नहीं छोड़े। अरे, तुझे ही कह रहा, एक गिलास पाणी लिया। के बात है, मुंह क्यों चढ़ाऊ बैठी? अर मुंह के चढ़ा रही, अर वो आया था बिरमे का लौंडा। अच्छा, या बात है। आ जाण दे आज उसे, मैं अपने खानदान की इज्जत खराब ना होण देने का। अजी कुछ उल्टा सीधा होगा, हम तो मुंह दिखाने लायक भी नहीं रहने के गाम में। अजी जवान बालक है, ज्यादा उल्टा सीधा न कहिए उसे। आज तो इसने कहा आके, कल को कोई और कहेगा, मतलब अपनी इज्जत के झंडे टंगवा लूं। आ जाण दे आज इसे। के मतलब जी? क्या? जो मन्ने कह दिया वो अटल है। मम्मी नमस्ते, पापा नमस्ते। ए नमस्ते की बच्ची, उरे सुणिया। पापा, क्या बात होगी? क्या बात होगी? तुझे स्कूल में भेजे हम, कहाँ भेजे? क्या मतलब पापा? अगर मतलब मैं बताऊंगा ना तो बहुत बुरा हो जाएगा। अजी मेरी बात तो सुन लो। बस चुप हो जा तू। तेरे लाड प्यार ने तो या बिगाड़ दी, और इतनी बिगाड़ दी, म्हारे सिर पे पाणी आ गया। पापा, ऐसा क्या कर दिया मैंने? या तो सही सही बता दे, उस लौंडे के साथ क्या कर रही थी, और नहीं तो मेरे ते बुरा कोई नहीं होने का। अजी। तू चुप रहो, चल भीतर। लो जी, चाय पी लो। कहाँ जा रही है? यो आरती को देऊं। बस। मतलब? मन्ने तुझे कहा था ना। क्या? मैं अपनी इज्जत खराब नहीं होने देने का। मतलब? मतलब, मतलब तुझे पता है। यो क्या कर दिया जी तमने? जो मन्ने कर दिया, सही कर दिया। इस बात की कानो कान किसी को खबर ना हो जा। अजी एक बार सोच तो लेते, मेरी बच्ची, मेरी तो फूल सी बच्ची थी। वाह बापू वाह, तेरे खेल निराले, एक को मारे और दो को पाले। कौन ऐसा बाप होगा जो अपनी बेटी का अपने हाथ से गला घोंट के मारेगा? वाह बापू वाह। अरे लोग कहते हैं जब घर में लड़की पैदा होती है तो लक्ष्मी का वास होता है बापू, और तूने तो जीते जी अपने हाथों से अपनी लक्ष्मी का गला घोंट दिया बापू। कौन ऐसा बाप होगा, कौन ऐसा बाप होगा जो अपनी बेटी का हाथ एक कातिल बाप के हाथ में देगा बापू? सुना था, भगवान के घर देर है, अंधेर नहीं। लेकिन बापू, तूने तो अपने हाथों से देर कर ली। और तुझे बहू चाहिए, पढ़ी लिखी बहू चाहिए तुझे। लोगों से पूछता है, तेरी लड़की कितनी पढ़ी हुई है, तेरी लड़की क्या करती है? अरे, सवाल जानने से पहले बापू, एक बार अपनी गिरबान में तो झांक लिया होता। वाह बापू वाह, वाह बापू। मेरे बच्चों, मुझे माफ कर दो। अरे बापू, हमारे सामने हाथ जोड़ रहा है तू। अगर तेरे कर्म ऐसे ना होते तो तू हमारे सामने हाथ जोड़ता क्या? माँ, तू तो जगत जननी है। उस टाइम जब तू कहाँ गई थी, जब बापू ने ये कदम उठाया? मेरे बच्चों, मुझे माफ कर दो। मुझे नहीं पता था ये तुम्हारा बाप ये काम कर देगा, पर इसे तो अपनी इज्जत प्यारी थी। अपनी इज्जत के लिए, अपनी इज्जत के लिए माँ, तुम गला घोंट के एक लड़की का खून कर दिया। अपनी इज्जत के लिए माँ। भाई सोनू, इन्हें तो बस दूसरों की लड़की चाहिए, इनकी लड़की कहीं ना जावे। बड़े बड़े सवाल करे जब कोई अपनी लड़की का रिश्ता लेके इनके बाहर आवे, और ये कह रहे इज्जत। ए भगवान, अगर किसी घर में लड़की दे तो उसके माँ बाप की इज्जत जरूर बनाए रखना, जरूर बनाए रखना, हे भगवान।